तो हेलो एंड welcome, मोर नवा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त मोर गणेश तैयारी चलत हे, देख सकथो मोर पहली दिन। अब लड़का मन के बहुत दिन हो गए हे, तो हमर अध्यक्ष साहब कुछ बोलना चाहत हस का? तो हमर गांव में एक से एक समिति, लेकिन हमर समिति बहुत रईस समिति हे। वो साल पावर जोन ला रहे, ए साल सागर आत भाई, डीजे सागर कांके। अउ आप मन ह अगर का कथे रे ओला, का कथे यार, गणेश झांकी बर अगर पैसा दे सकथो ते मैं डिस्क्रिप्शन में नंबर दे दूँ, अपन हिसाब से पैसा दे दूँ। सचिव कोन हे? गोद्दई का? सचिवे नहीं आया यार। तो रात के 1 बज गए हे, लेकिन एकदम सुनसान हे, तैयारी जोर शोर चलत हे। अउ भाई, पानी अतिक गिरत हे कि आज हमर गांव बाढ़ आने वाला हे, तो सब जाग जाग के सुते रहा न जी, सुतत रहा। कुछ बोलना चाहत हस तो व्लॉग बनाया। तो हमर गांव में हमर समिति सबसे अच्छा समिति, हम ही मन कथन भाई, कोई तो आदमी नहीं है। अउ तैयारी चलत हे भाई मन के। तो का बोलबो, ये लड़का दिखत ना, दिन भर ऑनलाइन रहथे भाई, रात को सोए नहीं, ये तो चढ़े छानी में। सेटअप साटअप वाला हरे। तो ये सब सेटअप साटअप असन लगत हे, नहीं देख के। ते पासिंग अंधियार हे। के बजत यार? 2 बजे का? तो 1 बजे थे। सोमू, 1:30 बजे के रात हे, तो तैयारी चलत हे। अउ ये सब चीज ह हमर गोद्दा, तो हितेश कुमार भाई, ओकरे जब से ये जो सेटअप दिखत ना लड़की, ये लकड़ी के, सब हितेश कुमार के। अउ सहायता खेमचंद ना, खेमचंद अध्यक्ष कोन हे? कहूँ तेरा अध्यक्ष? अरे पैसा चाहिए वाला है का? अरे भाई सेठ, तो कोई तो नहीं दिखत हे। का बोलो यार व्लॉग में। तो ओ साल पावर जोन आही, ते साल डीजे सागर कांके लाबो, ऐसे सोचत हन। हमर समिति के बजट कतिक होथे, 15-20 हजार के गणेश हे ते ज्यादा के, अरे 25 हजार के, अरे कथे, कहीं मन बता सकथे यार, मैं चपरासी हूँ समिति के। 25 हजार के गणेश। हितेश कुछ बोलना चाहत हस? नहीं, अरे बोल ना यार, तभे तो वायरल होई। तो जय बजरंग गणेश उत्सव समिति बइहा कुआं के समिति, जो लइका मन के बहुत अच्छा हे। तो चलो, चलो सोबो यार, 1 बजे, चलो काम बंद करो तुम्हारा। हितेश, ला यार। अरे यार, ये सारे।